तो का हालो भाई तो भाई भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगोरी गाना आवे जा रहल बा। अरे हाँ एगोरी गाना रीमेक हो के जा रहल बा, जना गाना के टाइटल बा यादव जी के झंडा 2। अरे हाँ भाई लोग पब्लिक कितना ना डिमांड रख कि हाँ ये वाला गाना आओ आओ यादव जी के झंडा 2 आओ आओ। तो भाई लोग तो लोग के तो मालूम बा कि खेसारी लाल यादव अपन पब्लिक के डिमांड पूरा करलन, जौन पब्लिक आएला तो उन्हें गावेलन। तो भाई लोग देखल ई जौन गाना बा पीके रोज कर ले ड्रामा, ओकरा बाद भाई लोग उ वाला गाना रिलीज होई यादव जी के झंडा 2। अरे हाँ कब तक ले कौना चैनल पर पूरा फुल जानकारी मिली तो लोग के वाला वीडियो में, और के लिखले बा, के म्यूजिक डायरेक्टर बा, और भाई लोग के काम कैले बा के तो लोग सब पूरा फुल जानकारी मिली यही वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो को शुरू से लेके एंड तक देख लेकिन बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो मतलब अभी ना जो सब्सक्राइब वाला बटन लौकते ओकरे दबा के हमारा से जुड़ जाला, क्या कि भोजपुरी के हर खबर सबसे पहले देखे के और सुने के मिले रहा भाई लोग। तो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ये वाला गाना कब आई कौन चैनल पर आई और हाँ इनमें काम के कैले बा आवल तो लोग बता देते भाई लोग। देख लेंगे खेसारी लाल यादव के जो गाना बा झंडा यादव जी के झंडा 2 बहुत बेहतरीन, बहुत अच्छा, बहुत झकास तरीका से ये वाला गाना सजावल गल बा और लिखल गल बा। तो भाई लोग देखल ये वाला गाना में काम के कैले बा आवल बता दी। तो भाई लोग देखल खेसारी लाल यादव अपन गैले बड़न और शिल्पी राज गैले बड़ी पूरा मधुर आवाज में गैले नहीं खे, लेकिन गावे वाला बाड़ी अभी तक गाना लिखा गल बा, म्यूजिक भी बन गल बा, लेकिन भाई लोग अभी तक गाना रिकॉर्ड नहीं खबल, क्या कि रिकॉर्ड बहुत जल्दी तो लोग के सामने देखे के मिली, रिकॉर्ड भी हो जाए। और भाई लोग अभी तक गाने के वीडियो शूट नहीं खबल। तो भाई लोग जब मतलब गाना रिकॉर्ड हो बाद वीडियो शूट करके मिले। तो भाई लोग देखल ये सब जो जितना भी गाना बताओ कब तक ले आई। तो भाई लोग देखल ये सब जितना जो गाना बताओ छठ बाद आई। अरे हाँ जौन खेसारी लाल यादव गाना में पीके रोज कर ले ड्रामा, ओकरा बाद तो लोग के ये वाला गाना देखे के एंड सुने के मिली। अरे हाँ कौना चैनल पर मिली। तो भाई लोग देखल बेस्ट भोजपुरी परसेंट, अरे हाँ बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर तो लोग ये वाला गाना देखे के मिली। बहुत ही बेहतरीन, बहुत ही झकास ये वाला गाना सुने में आवता कि हाँ ये वाला गाना बहुत ही अच्छा तरीके से लिखायल बा, बहुत ही अच्छा तरीके से म्यूजिक बनावल बा। तो भाई लोग हमारा तो लागत है कि हाँ ये वाला गाना पर जगह मतलब खबर निकल के आवता होगा तो 300-400 मिलियन जरूर चाहिए, क्या है कि भाई लोग मतलब भारत में सबसे ज़्यादा मतलब यादव ही बा, और यादव पर गाना खेसारी लाल यादव तो बहुत ज़्यादा व्यूज बजाला। तो लोग पता बा कि हाँ कितना भी इनका गाना वायरल हो जाला यादव जी की झंडा पर। लेकिन भाई लोग ये वाला गाना ही छठ बाद, अरे हाँ छठ बाद तो लोग ये वाला गाना देखे के मिली बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। बाकी तो लोग आज के वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लोगे, चैनल के सब्सक्राइब कर लोगे। बाकी अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो मतलब जल्दी सब्सक्राइब करके जुड़ जाएंगे। तो चलो थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर। तो जय श्री राम, जय हनुमान, ज्ञान गुल सागर। तो फिर मिलते हैं अगला वीडियो के साथ।